आपां देखो माजीसा को हागी। और काठियावाड़ रा घोड़ा लावण वास्ते गया मालदेव। और आ लाल सिंह पन्ना रो मर्दाना वेश करियोड़ो हो। और घोड़ा के भारी लावणा तो के भाई जित्ता घोड़ा वेला उरो आधो बंट वेला। वेला। और घोड़ा होता हात, तीन तीन घोड़ा ले लिया, एक घोड़ो के हमें किने दो तो के इनो ही आधो वेला। हाँ। आधो तो उणु पहला कही के हिनो ने हंपाड़ो कर दो। हाँ। हिनो ने हंपाड़ो करियो ने के मालजी रे हाथ होता खवाजी। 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 हाँ। खवाजी ने ठा पड़ गयो कि आ मर्दाना भेष करेड़ो पण है नारी। नारी है। और लाल सिंह री नजर पड़ी उण टेम लाल सिंह जी कह्यो कि भाई, कह्यो, माऊ ब्याव करनो पड़े। तो के घोड़ा रो पहला बंट कर दो, पछे गोतो। वो आधो घोड़ो बाढ़ दियो, तो आ तो शक्ति रूप हुई। हाँ। है? बा तो भक्षण कर दी, वे तो देखते ही रह गया। रावल मालजी रे तो धूजणी बढ़ गई के यो ब्याव करो तो कणे कठी कट कट जाई। हाँ। तो हमें नहीं, अगलो जन्म मैं दूधवे गांव में लूंला। हाँ। और रूपा नाम वेला और उण टाइम मैं थारू ब्याव करूंला। वचन हो गया। हाँ। और अठीनू केवे रावल मालजी शिकार करने वास्ते गया। हाँ। और पाणी पावण, पाणी तो एक दियो पर रूपा दे दी पाणी पायो। सालमिये नाई नाम रो, सालमिये नाई हो। हाथे नाई जी तो ठेठ ही रहता ही जा। हाँ। और नाई जी ने कह्यो कि पाणी दो, वो दिए वो घोड़े ही पाणी तिरपत हो गयो। बे मालदेव ही तिरपत होगा, रूपा देवी तिरपत होगा। बे सब पाणी उण टाइम सालमी देख के आ कोई चमत्कार देखो, जण कोई दिए रे मांय कोई पाइपलाइन लगाड़ी है, दियो खाली वही नहीं, पाणी है ना, घोड़ा ऊंट सब पाणी पी। और पछे बचन होया, मालदेव जी रे हाथे रूपा देवी जी रे ब्याव हुयो, तो मालदेव जी रे हाथे ब्याव हुयो, तो मेवा नगर रे मायने, हाँ। रूपा देवी जी रा गुरु हा उगम सिंह जी, और उगम सिंह जी रो एक चेलो रहतो जिनो नाम होतो मेघधारू। वो उठे रहतो मेवा नगर में। तो अठीने रूपा देवी जी ने कह्यो, भाई, मारे वचन, रावल माल जी कह्यो, भाई, थे जमे में नी जाओला। हाँ। थे हर जाति रे जाओ परा जमे में। हाँ। और राज दरबार है और अपनो हड़को लागे। लागे। तो मानेतण राणी होती कुण? चंद्रावल। और रूपादे ने कहे, भाई, जमे में नी जाणो। हाँ। तो अठीनू एक समय मंडोर राजा दरबार उगम सिंह जी, हाँ, बठे मेवा नगर पधारिया, हाँ, और धारू रो उठे जमो जगावणे बैठा। हाँ। उण टाइम उगम सिंह जी कह रहे, धारू, इण जमे रे मायने अगर रूपा आपरी चार ओळमा कर दे, हाँ। तो थारो जमो सफल हो जावे। उण टाइम धारू केवे, बापजी, रूपा आवे की करे, हात आठ परकोटा लागोड़ा है, हाँ। ए बीजळ साल रा ताळा लागोड़ा है, हाँ। और आवे तो आवे की करे। कोई रास्ता खुला कोनी। और जावण दे नी, पहरेदारी इतनी सख्त करियोड़ी है कि परिंदो ही पंख नी मार सके। उगम सिंह जी के तरीको मैं बताऊं, पण वायक थने देणा पड़ी। हाँ। और वायक अगर रूपा ने वायक, पहला वायक कांई देता, चावल। हाँ। हमें तो कार्ड दे है। हाँ। पहला देता वायक चावल देता पीला कर। हाँ, चावल, पीला चावल। अब पहला कहता नी कि अरे, क्या तो कहते, अरे तू हमके मारे ब्याह में आयो कोनी। वो ई तो कहतो, थे मने कणो पीला चावल दिया था। हाँ, देखो हूँ आऊँ। कहता को कहता। बिल्कुल। तो रूपादे जी, हाँ। ने तू किणी प्रकार तू चावल दे दे, वायक दे दे, तो बा जमे में आपे हाँ जी। तो के जाऊं की कर, के मैं थाने तरीको बताऊं के भगवे ने कोई रोक टोक कोनी। तू भगवा सादर ओढ़ दे, थने सीधो महल में एंट्री है, दूजो कोई रोक नहीं सके। नहीं है। और मेघधारू भगवो वस्त्र पैर परा और ले चावल हाथ में ने माळा ले और रूपादे रे कने जावे, कांई बात बणे है। लीलो रे घोड़ो नवलखो और मोत्यां जड़ी लगाम। पिछम धरा रा बादशाह ए रामो राजी कमा। तटके रे ताला टूटिया, छटके पड़ी जंजीर, रतनो हाजिर हो गयो, थन रंग हो पी। अरे भाई के आया गुरुदेव रे रूपा, अरे जमल पधारो रे। ए भाई के आया गुरुदेव रे रूपा जमे में पधारो रे। ए रूपा भाई जमे में पधारो रे। अरे किणी रे करम गुरु आव रे नुगरो कावळ माल जागे रे। ए नुगरो रावळ माल जागे रे। ए भाई के आया गुरुदेव रे रूपा जमे में जमले पधारो रे। बोला जमल कर भगवान की। देखिए, ये सोनी जी, गुरु कृपा चैनल यूट्यूब पे आपकी ये भजन सब सुनेंगे। एक बार मेरा निवेदन है, हाथ जोड़ के जय बोलो सब आपके। इनमें रिकॉर्डिंग होगी, आप देखोगे कि इतनी भीड़ हो रही है और इतने भक्त बैठे हैं। एक बार बोला जमल कर। और रूपादे जी महाराज, दारू मेघ आयो के हे बहन, गुरु महाराज आया है, आज म्हारे घरे जमो है और आपने जमे में पधारनो है। रूपादे के आऊं तो आऊं कीकर? ए म्हारा पतिदेव नुगरा है, ए सत्संग में हमजे कोनी, लेकिन म्हारे इतो परकोटो है, फिर भी मैं थारे जमे में आऊंगा। तो रूपादे जी हाँ तो भर दियो, पण पहला रोण जी कहता कि माथो पड़ जाओ लेकिन वचन, क्योंकि शब्दों मारा मर गया, शब्दों छोड़ दिया राज। अरे जिन जिन शब्द विवेकिया वोरा सरिया। क्योंकि घाव भरे तलवार का, शब्द का घाव भरे ना भरे। सजनो, तलवार लागोड़ी वे, बा ठीक हो जावे, लेकिन शब्द रो घाव भरीजे कोनी। और रूपादे जी जमे में जावण वास्ते कितो प्रबंध करे। हाँ। अरे पट्टियां बुझोई सारा शहर री रे ढोलिए सांपड़ला पढ़ाया रे। ए ढोलिए सांपड़ला पढ़ाया रे। ए पट्टियां बुझोई सारा शहर री रे ढोलिए सांपड़ला पढ़ाया रे। ए ढोलिए सांपड़ला पढ़ाया रे। ओ निंदरा मंगाई सारा शहर री, नुगरो रावळ माल जागे रे। ए नुगरो रावल माल जांगड़े। वाह भाई। रूपादे जी जमे में जाण वास्ते हजारी जी काई प्रबंध करियो? निंद्रा मंगाई सारा शहर री। निंद्रा देवी ने हेलो करियो। ए हे निंद्रा, आज तू रावल माल जी रे इतनी गहरी आई जाए कि चाहे पूरो गांव जागे पण रावल माल नहीं जागे। और आपणी सेज में, हाँ भाई। बचपन में एक ताके नाक रे कांटो काढ़ियो तो कोई बोरड़ी रे मायने ताको नाक पज्योड़ो। हाँ। उणे कांटो काढ़ियो जणा वो नाक खड़ो होयो, उण टाइम कहे, हे ताका, कणी अबकी पड़े जणा तू मारे हाजिर हो जाए। उण दिन ताका ने याद करियो। हाँ। तो बचपन में तो वो ताको छोटो हो, हाँ। पण बड़े रे में जवानी में ओ मोटो हाँ। हाँ। ताका ने कहे, ताका थने इणी सेज माथे सोणो है। हाँ। और पूंछ रे नेवर बांधी। हाँ। नेवर बांधी आ बजातो रहीजे। हाँ। और अगर थने कोई जगावे तो तू थारो रस्तो पकड़ लीजे, पण खाईजे कि नहीं? और पतियां बिदो और रूपादे जी जई थाळ में रवाना वे। हाँ, जमे में। तो खाती पड़ती रवाना वे। हाँ। एक आंधो पहरेदार बैठो, उणे छाती रे माथे पग लागी। वाह। वो कहे, अरे, अरे, कौन है? रूपादे के हाको मत कर। वो कहे, राव साहब जाओ। के मैं जमे में जाऊं। के नहीं, मैं नमक राजा रो खाऊं। रूपादे जी के तू गळे रो हार ले ले, नवसर हार दीजियो, थारे खर्चो ही छूटे कोनी। अने बेटे रे बाप जमे में मने और जमे में जावे, इतरा जतन कर रूपा जमे में आया है, तो जमा में सबों पहला कई करे, अरे सब रे संतों ने राम राम री रे, मारे गुरु ने घणी खम्मा रे। अरे गुरु ने घणी खम्मा रे। ये सब रे संतों ने राम राम री रे, मारे गुरु ने घणी खम्मा रे। और आज मैंने कल एक बात सुनी, इस बीकानेर जिले के अंदर अधरातियो धूप होवे जणा भोमिया जी रो भजन नहीं गावे। मैंने सुना, गाते हो, नहीं गाते हो ना? है ना? क्योंकि साख लगती है। और मैंने अभी वो हरजी माटी रे हायल में प्रत्यक्ष प्रमाण है। तो भोमिया जी का भजन भी आपको सुनाएंगे हम। तो लिखे है भाई, सब संतों ने रामा राम री और अधराती जोत मेरी जड़ तक आपने निवेदन है, विशेष स्वरूप, चाहे थोड़ी तकलीफ वेला पण विशेष स्वरूप बैठ बैठ। कहवे, सब संतों ने रामा राम री, मारे गुरु ने घणी खम्मा। और गुरु रूपादे जी भजन गावणा शुरू करिया। तो हजारी जी हमें ते होनी जी ता माइक लगाया नी। तो खीमजी रे घर तक ही होणीजेला कोनी। लेकिन पहला ठंडी रात ही, अने पछे भजन गावणा हरू करता। तो मने लागे कि हिरिया देवसर में गावता तो थोने अठे होणी जाता। जांगलू में गावता या थोने अठे होणी जावता। है? लेकिन हमें को होणी दे। और रूपादे जी भजन गावणा हरू करिया। आवाज गई चंद्रावल रे कानां में। चंद्रावल राणी रावळमाल जी ने जगाया के जागो पतिदेव, थे कहता नी रूपा जमा में जावे कोनी। आ देखो रूपा री आवाज आ। के नहीं, हो नहीं सकता। रूपा सेज माथे हूती है। के नहीं, आ देखो। के पहला तो सेज संभाळो। वो ताके ने कहेड़ो हो, नेवर बजावणो। के देख नेवर बाजे। लुगाई बड़ी चंचल होया करे। वो के नेवर बाजे नी, पण लुगाई रे पग में पैरोड़ी नेवर अलग बाजे, ई नेवर अलग बाजे, बजावणी अलग है। हाँ, फर्क है। हाँ। ये फर्क काई है? के चदर आगी लो, तलवार हूँ जो है चदर आगी लो, ओ फण करेड़ो ताको ना। धूजणी पड़गी रावळमाल जी रे। के ठीक होयो, हाथ को लगायो नी। अने रावळमाल जी रे एडी चोटी तक झाळ लागी। पण पहला पतो करो कठे है। तो सालमिया नाम रा खवाजी हा। और खवाजी ने जान के जा पतो लगा। तो खवाजी जिण टाइम जावे, उण टाइम पाट माथे जोत वे वा धीमी पड़ण लाग जावे। उण टाइम रूपादेवी जोत हमें देखियो, उण टाइम गुरुजी ने कहणा, ओ गुरुजी धीमी पड़ी दिवले वाली जोत, सत्संग में नुगरो आवियो। ओ गुरुजी धीमी पड़ी, गुरुजी मंदी पड़ी, अरे दिवले वाली जोत, सत्संग में नुगरो आवियो। ओ गुरुजी मंदी पड़ी, अरे दिवले वाली जोत, सत्संग में नुगरो आवियो। ओ गुरुजी नुगरो है, गुरुजी नुगरो, नरक वाली आण, नरक में नुगरो ले जावसी। गुरुजी, ए मंदी पड़ी दिवले वाली जोत, सत्संग में नुगरो आवियो। और ए गुरुजी, जोत मंदी पड़ी। हाँ। अपणी जागण में कोई नुगरो आयो है। हाँ, निजर लागी। अब सालमियो वो लारे लारे, हाँ, कोणे में छिपे। हाँ। और नुगरो नरक ले जावसी। हाँ। सालमियो अठी उठी देखियो, बाकी तो कोई मिली कोनी। हाँ। वो रूपादेवी री मोजड़ी पड़ी। हाँ। वे मोजड़ी खाक में घाल पाछा हाकी मारग। हाकी मारग रवाना होया। हाँ। तो मोजड़ियां तो हजारी दी वठे ही रहेगी। रहेगी। और खाक में होगी खाकोड़ा ही। वाह। तो आज भी रूपादेवी रे नाम में एक खोपरो अगर किणी खाकोड़ा ही होड़ी हुए तो पूरो नारियल नहीं, एक खोपरो, इतरी मिश्री और अगरबत्ती कर चाढ़ दे तो वा खाकोड़ा ही हावळ। वाह, शाबाश। और भार डबल कर दियो, खवाजी देखियो होयो काई। हाँ। देखे, अरे नु एक मोजड़ी आगी पाछी हुई, रूपादेवी के महाराज मोजड़ियो कठे? गुरुजी सामरता के ए पड़ी रूपा थारी मोजड़ियो। और रावळमाल जी ने समाचार दे दिया कि रूपा उठे बैठी भजन गावे है। अब हजारी जी रूपादेवी रे वास्ते चारूं मेरूं नाकाबंदी लगा दी है। कठूं निकली। हाँ। जठूं निकली उठूं तलवार माथो। वाह। अब रूपादेवी जी गुरु महाराज ने आदेश दियो कि बाप जी लारे रापड़ियो हो गयो, सती है। हाँ। लारे रापड़ियो हो गयो, मने आदेश दो, मने जावणो है। हाँ। उण टाइम रूपादेवी ने गुरु जी काई कह्यो कि जा रूपा, थारी हर इच्छा, हाँ। हर इच्छा पूरी हो। होगी है। होगी नहीं, पूरी हो। हो ही। हाँ। पक्की और भगत है। रूपादेवी रवाना हुए तो गुरु महाराज पतासा री मखोणा। हाँ। और रूपादेवी भगवान ने कहे, ए भगवान, तू हेंगों री आयो हो, पण मारे एक काम करनो है। रूपादेवी भगवान ने भजन में कहे, अरे आयो, आयो, ए आयो, आयो। बेड़ा डेरी पे, गिरधर मारा। हाँ। भगवान ने के आयो पेलादे री बेळ। अरे जळती होळी नूं पेलादो तारियो। आयो तू सिरियादे री बेळ। अरे जळती अग्नि में मिनिया तारिया। आयो तू द्रौपदी री बेळ। भरी सभा में चीर बढ़ावियो। आयो तू टीटोली री बेल। महाभारत में ईंडा तारिया। आयो तू गजराज री बेल। किरे ने मार न गज ने फंद छुड़ावियो। आयो तू नरसिले री बेल। 56 करोड़ रो भरियो नैनी रे। पण हमें थाने कांई करणो है? अरे आणो आणो रूपादे री बेल। ए गिरधरी मारा रे, ए वारी वारी ओ सवरा मारा रे। अरे आणो रे आणो रूपादे री बेल, कोई होना री थाळी में बाग लगा, आणो रे मारा सांवरिया। ए कोई सोना रे थाळी में बाग लगा, आणो रे मारा सांवरिया। और केवण लागा, अब तने भगवान आणो आणो रूपादे री बेळ। सोना री थाळी में बाग गयो। मारो मोटो काम नहीं है, मारो इतो काम है। ए गुरु महाराज मखौणा ने पतासा दीना है, इयों रा फूल बणावणा, बाकी दूजो कोई काम। दूजो भारी काम कोनी। तो अठीनो जो ही रूपादे जी रवाना वे, तो रावळ माल जी चारूं मेरूं नाकाबंदी करेड़ी हुई। होड़ी गळी, होड़ी गळी केड़ी? जैसे अठीने अपणा घर वाटे खीमजी रे घर तक ने अठे दुकान करने होड़ी गळी, छोटी गळी। एड़ी गळी रे मायने रावळ माल जी रूपादे हामे आया और कांई कहे, सांकड़ी सेरी सामी आविया रे, राणी कुबेरा हित ज्ञाता रे। अरे हाथ जोड़े रे रूपा बोलिया रे, फूल बीनवा गया ता रे। ये रे फूल बीनवा गया ता रे। अरे पहली रे वारी रे दवा डूंगर, दूजी बैकुंठ रे माई रे। अरे तीजी रे वारी रे सतसंग रे, चौथी स्वर्ग माई रे। अजमल घर अवतार। हांकड़ी हेरी हामी आविया, राणी कुबेड़ा रे हिद गया था। हाँ। आधी रात रा 12-1 बजे हिद गया। हाँ। रूपादे जी के राजा थारे तो बगीचे में पुष्प लावण वास्ते, फूल लेवण वास्ते। हाँ, फूल लावण। हैं? के फूल लेवण वास्ते। हाँ। के हमें आधी रात, ए विनोद जी ने के फूल लेवण वास्ते गई। हाँ। तो रावळ माल जी के भाई, जोधपुर मंडोर नेड़ो कोई बगीचो ही कोनी। हाँ। अन तू फूल लाई कठूं? हाँ। अन या तो जैसलमेर, या आबू, अन या पछे जोधपुर, नेड़ो कोई फूल कोनी। फूल कोनी, तू लाई कठूं? हाँ। रूपादे जी के हूँ एक बाड़ी हूँ नी लाई। हाँ। पहली बाड़ी दवे डूंगरे, दूजी बैकुंठ रे माई, तीजी बाड़ी सतसंग री, चौथी गुरु चरणा ताई। पहली दवे डूंगरे हूँ लाई, हाँ। बैकुंठ हूँ, सतसंग री और गुरु चरणों में लाई। रावल माल जी देखियो रे, बता के फूल बता। हाँ। तो रावल माल जी देखियो, पिलंग माथे हांप वेला तो इन थाली में कोई छोटो पड़ो जो वेला। हाँ। तरवार वो पड़दो आगो करियो ने के जो फूल सूर्य री किरण बिना नी खिले, बे रात री टेम जगमगाट करे। हाँ। रावल माल जी जापो गुद्दी लारे जाए। आंख्यां देखती देखती रह गई। वाह। देखती रही। ओ चमत्कार। हे राणी, ओ चमत्कार मने बता नी। हाँ। ओ चमत्कार नेड़ो नी है। हाँ। तो थारे गुरु महाराज ने पूछे के नी, इण मंडली में मने भेळो ले तो। हाँ, होंगे कर। के भेळो तो नी लाऊं, पण पूछना हूँ। हाँ। तो के गुरु महाराज पूछ ले। हाँ। गुरु महाराज कह्यो, पहलो बारियो मोबी दीकरो। हाँ। थारो जयचंद मोबो दीकरो, दूजो हंस रो घोड़ो, तीजी पाडल गाय और चौथी चंद्रावल राणी। राणी। ये चारां रा सर कलम करे। हाँ। तो मार्ग थाने बतावां, नी तो हजारी जी मार्ग नेड़ो कोनी। हजारी जी, रावण जी, रावल माल जी ने तुरतपुरी बैराग लागोड़ो जो। हाँ। महल में जान हटीड़, हपीड़, हपीड़। हाँ। चारों ने सर कलम कर दिया, माथा पड़िया फुट, 10-10, 15-15 फुट आगा। हाँ। और मार परा पाछा आपा के ले मार्ग बता। हाँ। रूपादे जी के कोई ढोणी रो मार्ग थोड़ी है तो कोई बताई दे। हाँ, भाई। या कोई हिया दे रो के जांगलू रो, देगलू रो मार्ग थोड़ी है तो कोई थाने बताई दे। हैं? मार्ग नेड़ो नी है। मारा साधुड़ो रो अमरापुर में बासो है। रावल माल जी किशोर जी देखे, घर ही भंगा दियो, घर रो ही सत्यानाश करा दियो, और हमें के मार्ग तो अमरापुर में है। केड़ी करी? अब रावल माल जी ज्यूं पाछा जावे महल में, और रावल जी जो जीव मरगा, वोरा शीश पड़िया 10-10 फुट आगा, और वे ही चारों स्वामी जीवित मिले। बने चारों ही वे जीव जीवित मिल जावे। मन में विचार करियो, अठे कोई माथो होंदण वालो ही नी हो, अरे जीवित होया कीकर? रावल माल जी के जको धणी मरियोड़ो ने जीवता करे, वो मरण देवे कोनी। नी दे। हमें राणी ने कहे रूपादे ने, हमें थोड़ो ही मार्ग पकड़ो। उण टाइम रूपादे जी के मोड़ले मार्ग में तो हालणो तो दोरो है, पण पहला मारी बात सुणो, मोड़लो मार्ग पकड़ो नी, तो तने ए चीजों करनी पड़ी। कई के हुण मारी बात। अरे होई जावो संत सुधारो तोरी काया रे। अरे अपने भगति रो मार्ग दीनो रावल माल। अरे होई जावो संत सुधारो तोरी काया रे। ए, अपने भगति रो मार्ग दीनो रे रावल माल। अरे कयो समझो तो दीनो रे मार्ग आलो। हर अवतार की जय हो। बोलो सती मात की जय हो। नखत बना की जय हो। भोमिया जी महाराज जय हो। केवे, होई जाओ संत सुधारो थोरी काया। हाँ, मैं जोत में थोड़ो ही टाइम में आओ। हाँ, थोड़ो महावीर जी दूध हम देख दो, खराब हो जाला। क्योंकि हजारी जी, मैं कदी जागण में गया, बा ने कहे, बा दूध खराब दे के महाराज को हुए। हाँ। मैं देख्यो कोई ओढ़ नीचे रखेड़ो वेलो। हाँ। गर्मी पड़ती, मैं के महाराज बा दूध खराब दे के को हुए। हाँ। मैं देख्यो कोई फ्रिज में रखेड़ो वेला। हाँ। पळे के बा दूध खराब दे के को हुए, तो मैं के एड़ी कई व्यवस्था करी। हाँ। बा के महाराज होतो तो को थोने चा पा दी, बाकी रो जमा दियो, हमें उवाड़े में तो खराब हुआ कोनी। कोनी। सुबह गायां दुआ। हाँ, हाँ। पण थारा मोल लायोड़ो तो खराब हो जाला चा वास्ते। केवे हो जाओ संत सुधारो थारी काया, अपणे धणियों रा मार्ग झीणा। झीणा है। उजड़ खेतर में बीज मत बावो, हासल हाथ नहीं आवे। आवे। और हजारी जी मगरे माथे धोन बावो, वो धोन नहीं उगे। केवे नी इंद्र राजा महल माथे परे, दड़े माथे परे, मगरे में परे, लेकिन धोन जठे ही वे जठे उपजाऊ जमीन। भराई हथायां बैठा झूठ मत बोलो, पत पंचों रे मांय जावे रे रावळ माल। ए पंचायती करे, क्योंकि आठ प्रकार रो घमंड है रणजी जी। एक घमंड वे तो न्याल कर दे, आठ। कितो केड़ो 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 घमंड है? चौधरी साहब बैठो, हेठो बैठो। अच्छा, हाँ, हाँ, जाए, जाए। कहे, कहे, आठ प्रकार रो केड़ो घमंड है, क्यों जी? कवि लिखे, विद्या जोबन जाति धन सुंदरता प्रभुता रूप, अष्ट मदिरा कुल तजे सारी शोभा बड़ी अनूप। आठ प्रकार रो कियो घमंड है अर्जुन जी? कवि लिखे, पहलो घमंड विद्या रो के दो बात ही जात, ओहो, नहीं जी। दूजोड़ो जाति रो, तीजोड़ो जवानी रो, चौथोड़ो प्रभुता रो। प्रभुता केने के, के हूँ म्हारी समाज में पंच हूँ, मैं जाऊँ जणो पंचायती में नी खूणो खाली रे। ओ ये घमंड। पांचवा सुंदरता रो, सुंदरता केने के, के म्हारे जैड़ो कोई फूट रोई। और छठो भाइयों रो, के मैं नौ भाई हूँ, गांव में कोई होमे जावे तो ठा पड़े। हैं? हाँ। और हाँ तो पैसे रो के हूँ उण आदमी ने उबड़ो खरीदूं। और आठवो नशे रो के हूँ 5 तोला अमल खाऊं, दूधड़ो खावे तो आंख्यों बारे आ जाए। ओई घमंड। हाँ, मोटो। विद्या जोबन जाति सुंदरता प्रभुता रूप अष्ट मदिरा कुल तजे शोभा बड़े अनूप। वाह। जणा केवे भरी हथायां बैठा झूठ मत बोलो, पत पंचों में जावे। जावे। कड़वे नींबो री नींबोड़ी जोरी मीठी कुण दर मिश्री मिलाई। मिलाई। नींबड़े में मिश्री, वो नींबोड़ी में रस शक्कर घोळणियो कुण है? हाँ। हैं? और पराई नार चौवटिया ऊभी बहनड़ के बतलाओ। बतलाओ। पराई नार चौवटे ऊभी है। बिने बहन के बहन के बतलाओ। कालो गोरो कोई को के। तोई थोरो बेड़ो पार हवे। और केवे घर री खांड कड़क री लागे, गुड़ चोरी रो मीठो लागे। मीठो रे रावळ माल हो जो साध सुधारो थारी। गुड़। कोई मारे बूट पहरन आयो भाई नया नया। हाँ। मारे ताराचंद जी पूछ दियो, बूट कितम लायो रे? हाँ। के 800 रुपया में लायो। हाँ। के कदे लायो? के 8 बर होया। ओहो। तार जी के इतना दिन तू पहरतो ही कोनी? के नहीं, नहीं, रोज पहरूं। हाँ, पहरे था नहीं। तो तार जी के रोज पहरे तू एड़ी की कंपनी रा है जो थारे बूट फाटे ही कोनी? फाटे ही कोनी, 8 साल हुई। के कंपनी एक ही है, मौको पड़े चेंज करो। हाँ, कंपनी बात तगड़ी। जागण जमे जाओ, कटे चेंज करो। तो 8 क्यों, 8 बर को फाटे ना। को फाटे। हैं? हाँ। फाटे करे, बारे खोले जड़े छोड़ दे, हाँ। फाटे। दोई कर जोड़ राणी, ऊंडा ऊंडा नीर अथंग जल भरिया। तळिये रो थाक नहीं आयो रे रावळ माल। और केवे, दोई कर जोड़ राणी रूपादे बोले, अपणे धणियों ने समझावे। कयोड़ो समझो तो झीणोड़े मार्ग हालो, रथ घोड़ों ने धीमा हाको। बोलो रामसा पीर की। जय हो। एक दो भजन मैं और सुणाऊं।